हेलो फ्रेंड्स एंड स्टूडेंट ग्रेजुएट रूपसार चैनल आपको स्वागत। तो आज आम आलोचना करवा +3 5th सेमिस्टर हिस्ट्री ऑनर्स कोर 11। तो कोर 11 रो आपण मैंने यूनिट 1 रो 1 मार्क प्रश्न उत्तर सब आज देखिए ये क्लास रे जोटा कि सब डेस्क फिलअप क्वेश्चन जाक अच्छी तापर आम आलोचना करवा तार 1 मार्क रो संक्षिप्त उत्तरमूलक प्रश्न। तो ये आम डेस्क फिलअप आलोचना करवा डेस्क फिलअप रो तले उत्तर थिबो बा आंसर थिबो सेठी आपनको सब सिलेक्टेड क्वेश्चन आपण मन जानछंती जे शॉर्ट क्वेश्चन हमर 1 मार्क आसी थे डेस्क फिलअप आसी थे तापर संक्षिप्त जोटा 1 मार्क गोटे वर्ड रे लिखबार अछि। तो सेमती आज हम आलोचना करवा कोर 11 हिस्ट्री ऑनर्स रो पेपर 1 2 बा कोर 1 2 सबू कराई कोर 10 पर्यंत एबे आम आलोचना करवा कोर 11 100% आपनकर परीक्षा रे ए प्रश्न आसीबो अपन निश्चिंत भाव रुहंतु अपन वीडियो को पूरा आरंभ से जाए देखंतु। जदि आपण मैंने चैनल रे नुआरी अच्छे तो चैनल को सब्सक्राइब करने कहीं एमती वीडियो आम सबुदिन नहीं आसचु। तो चलतु आम देखा ए 1 नंबर यूनिट देखो यूनिट 1 रो। तो फास्ट आपंकर ये दिखाई फरासी विप्लव डैश ख्रीष्टाब्द संगठित होता आपने देखिपे ये उत्तर दिखाई उत्तर जे 1799 ख्रीष्टाब्द। द्वितीय नंबर प्रश्न दिखाई फरासी विप्लवर पूर्ववर्ती समय को डैश बोली वर्णना करा जाए उत्तर पुरातन अमल। 3 नंबर प्रश्न पुरातन अमल फ्रांस सामाजिक व्यवस्था डैश श्रेणी को प्रथम श्रेणी अंतर्भुक्त करा जायथिला उत्तर धर्मयाजक। 4 नंबर प्रश्न पुरातन अमल फ्रांस सामाजिक व्यवस्था डैश श्रेणी को द्वितीय श्रेणी अंतर्भुक्त करा जायथिला उत्तर सामंत श्रेणी को। 5 नंबर प्रश्न फरासी विप्लवर अव्यवहित पूर्वर फ्रांस उत्कट डैश वैषम्य विप्लवर एक मुख्य कारण रूपे आत्मप्रकाश करिथिला उत्तर सामाजिक। एबे 6 नंबर प्रश्न अच्छी फरासी विप्लवर अव्यवहित पूर्वर फ्रांस सामाजिक व्यवस्था सबुठारु अवहेलित श्रेणी थिले डैश उत्तर साधारण जनता। 7 नंबर प्रश्न डैश भार्साई ठारे आडंबरपूर्ण राजप्रसाद निर्माण करथिले उत्तर चतुर्दश लुई। 8 नंबर प्रश्न फरासी विप्लव समय डैश फ्रांस राजा थिले उत्तर षोडश लुई। तापर 9 नंबर प्रश्न फरासी विप्लव समय डैश फ्रांस रानी थिले उत्तर मेरी एंतोइनेट। 10 नंबर प्रश्न फरासी विप्लवर अव्यवहित पूर्वर टीथ बा धर्मकर डैश आदाय करुथिले धर्मयाजक गोष्ठी। तो वीडियोटा जदि भल लगुच तो वीडियो को लाइक कर दियंतु पिला माने। तो देखिबा 11 नंबर प्रश्न 11 नंबर प्रश्न रे दिया अछि फरासी विप्लवर अव्यवहित पूर्वर डैश दुर्ग कारागार रूपे व्यवहृत होइथिला उत्तर बारसाइल दुर्ग। 12 नंबर प्रश्न अछि डैश फरासी विप्लव को विश्व विप्लव रूपे अव्यवहित करिसेंती रामसे मूर उत्तर अछि रामसे मूर। 13 नंबर प्रश्न फरासी विप्लवर स्मारकी स्वरूप डैश दिनटी को फ्रांस रे जातीय दिवस रूपे पालन करा जाउछि उत्तर जुलाई 14 1799 ख्रीष्टाब्द। 14 नंबर प्रश्न डैशंक शासन काल रे फ्रांस रे राजतंत्र पूर्णता लाभ करिथिला उत्तर चतुर्दश लुई। 15 नंबर प्रश्न डैश श्रेणी लोकों को फ्रांस रे बुर्जोया गोष्ठी कहा जाउथिला उत्तर अछि मध्यवित्त श्रेणी। 16 नंबर प्रश्न मेरी एंतोइनेट डैश देशर राजकुमारी थिले उत्तर ऑस्ट्रिया। तापर 17 नंबर प्रश्न अच्छी डैश गोष्ठी थिला फरासी विप्लवर कर्णधार मध्यवित्त गोष्ठी। 18 नंबर प्रश्न भर्साइल राजप्रसादर डैश कक्ष थिला राजांक विलास और आमदर प्रतीक दर्पण। 19 नंबर प्रश्न फ्रांस सामाजिक स्तर विनाश सर्वनिम्न स्तर रे थिले डैश जनता साधारण जनता। 20 नंबर प्रश्न फरासी विप्लवर अव्यवहित पूर्वर करभार वहन करुथिले डैश साधारण जनता। 21 नंबर प्रश्न डैश कहिले मो परे महाप्रलय उत्तर पंचदश लुई। 22 नंबर प्रश्न फ्रांस बुबो राजवंशर शासन नीति थिला डैश अधिकार भित्ति शासन करिबा उत्तर ऐश्वरिक। 23 नंबर प्रश्न डैश राजतंत्र रे फ्रांस सप्तवर्षीय युद्ध रे योगदान करथिले उत्तर पंचदश लुई। 24 नंबर प्रश्न फ्रांस रे विप्लव पूर्व साधारण जनता आयर डैश धर्मकर रूपे प्रदान करथिले उत्तर 1 दशमांश। 25 नंबर प्रश्न
ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ଲୁଇ ଡ୍ୟାସ୍ ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ସିଂହାସନ ଆରୋହଣ କରିଥିଲେ? ଉତ୍ତର 1643 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ। 26 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ପଞ୍ଚଦଶ ଲୁଇ ଡ୍ୟାସ୍ ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଫ୍ରାନ୍ସର ସିଂହାସନ ଆରୋହଣ କରିଥିଲେ? ଉତ୍ତର 1715 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ। 27 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଷୋଡ଼ଶ ଲୁଇ ଡ୍ୟାସ୍ ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଫ୍ରାନ୍ସର ସିଂହାସନ ଆରୋହଣ କରିଥିଲେ? ଉତ୍ତର 1774 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ। ଦେଖନ୍ତୁ 28 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଡ୍ୟାସ୍ ମସିହାରେ ମଣ୍ଟେସ୍କୁ ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ ଆଇନର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ପୁସ୍ତକ? ଉତ୍ତର 1748। 29 ନମ୍ବର, 1779 ମସିହା ମେ ମାସ 5 ତାରିଖ ଦିନ ଡ୍ୟାସ୍ଠାରେ ଫରାସୀ ପ୍ରଜା ପ୍ରତିନିଧି ସଭାର ଅଧିବେଶନ ବସିଥିଲା? ଭର୍ସାଇ। 30 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଡ୍ୟାସ୍ କ୍ଷମତା ପୂର୍ତ୍ତୀକରଣ ନୀତିର ସମର୍ଥକ ଥିଲେ? ମଣ୍ଟେସ୍କୁ। 31 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଡ୍ୟାସ୍ ନାମକ ଜଣେ ବିଜ୍ଞ ବ୍ୟକ୍ତି ଅନେକ ଜ୍ଞାନୀ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କଠାରୁ ବିଭିନ୍ନ ବିଷୟରେ ପ୍ରବନ୍ଧ ସଂଗ୍ରହ କରି ଜ୍ଞାନକୋଷ ସଂକଳନ କରିଥିଲେ? ଉତ୍ତର ହେଉଛି ଦିଦର। 32 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଡ୍ୟାସ୍ ମସିହାରେ ରୁଷୋ ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ ତାଙ୍କର ସାମାଜିକ ଚୁକ୍ତି ପୁସ୍ତକ? ଉତ୍ତର 1761। 33 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଡ୍ୟାସ୍ ମସିହାରେ ରାଜା ଷୋଡ଼ଶ ଲୁଇଙ୍କ ମସ୍ତିଷ୍କ ଗିଲ୍ଟିନ୍ ଯନ୍ତ୍ର ତଳେ ଛେଦନ କରାଯାଇଥିଲା? ଉତ୍ତର 1793 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ। 34 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଫ୍ରାନ୍ସରେ ଯେଉଁ ରାଜାଦେଶ ବଳରେ ଲୋକମାନଙ୍କୁ କାରାରୁଦ୍ଧ କରାଯାଉଥିଲା ତାହା ଡ୍ୟାସ୍ ନାମରେ ପରିଚିତ ଥିଲା? ଲେଟର୍ସ ଡି କେଚ୍। 35 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଡ୍ୟାସ୍ ଯୁଦ୍ଧରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରି ପଞ୍ଚଦଶ ଲୁଇ ଫରାସୀ ଅର୍ଥନୀତିକୁ ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ କରିଦେଇଥିଲେ? ଉତ୍ତର ହେଉଛି ସପ୍ତବର୍ଷବ୍ୟାପୀ। 36 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଫ୍ରାନ୍ସରେ ଡ୍ୟାସ୍ ରାଜବଂଶର ନିରଙ୍କୁଶ ରାଜତନ୍ତ୍ର ପ୍ରଚଳିତ ଥିଲା? ବୁର୍ବନ। ଉତ୍ତର ହେଉଛି ବୁର୍ବନ। 37 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଫରାସୀ ବିପ୍ଳବ ଡ୍ୟାସ୍ ଗୋଷ୍ଠୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ସଂଗଠିତ ହୋଇଥିବାରୁ ଏହାକୁ ବୁର୍ଜୋୟା ବିପ୍ଳବ କୁହାଯାଏ? ଉତ୍ତର ହେଉଛି ମଧ୍ୟବିତ୍ତ। 38 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଡ୍ୟାସ୍ଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ଫରାସୀ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀମାନେ ଆମେରିକାର ମୁକ୍ତି ସଂଗ୍ରାମରେ ଭାଗ ନେଇଥିଲେ? ଲାପାଏତ୍। 39 ନମ୍ବର, ଡ୍ୟାସ୍ ରାଜପ୍ରସାଦର ଦର୍ପଣ ଦୋଷ ଥିଲା? ବୁର୍ବନ ରାଜବଂଶର ରାଜାଙ୍କର ବିଳାସ ଓ ଆମୋଦର ପ୍ରତୀକ? ଉତ୍ତର ହେଉଛି ଭର୍ସାଇ। 40 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଫରାସୀ ବିପ୍ଳବର ଅବ୍ୟବହିତ ପୂର୍ବରୁ ଜନସାଧାରଣ ପ୍ରଦାନ କରୁଥିବା ଗିର୍ଜାକରକୁ ଡ୍ୟାସ୍ କୁହାଯାଉଥିଲା? ଟିଥ୍ କୁହାଯାଉଥିଲା। 41 ନମ୍ବର, ମଣିଷ ମୁକ୍ତ ଭାବରେ ଜନଲାଭ କଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ସେ ଶୃଙ୍ଖଳା ଦ୍ୱାରା ବେଷ୍ଟିତ? ଏହା ରୁଷୋଙ୍କର ଡ୍ୟାସ୍ ପୁସ୍ତକରୁ ଉଦ୍ଧୃତ ସାମାଜିକ ଚୁକ୍ତି। 42 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, 1753 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଡ୍ୟାସ୍ ନାମକ ଇଂରେଜ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ ଫ୍ରାନ୍ସ ଦେଶ ପରିଭ୍ରମଣ କରି କହିଥିଲେ ଯେ ଗୋଟିଏ ବିଦ୍ରୋହର ସବୁ ପ୍ରକାର ଲକ୍ଷଣ ସେ ସେଠାରେ ଦେଖି ଅଛନ୍ତି? ଉତ୍ତର ହେଉଛି ଚେଷ୍ଟର ଫିଲ୍ଡ। 43 ନମ୍ବର, ଫରାସୀ ବିପ୍ଳବର ଅବସରରେ ଫ୍ରାନ୍ସର ଧର୍ମଶାସ୍ତା ଡ୍ୟାସ୍ ନାମରେ ପରିଚିତ ଥିଲା? ଉତ୍ତର ରୋମିଓ କ୍ୟାଥୋଲିକ୍ ଚର୍ଚ୍ଚ। 44 ନମ୍ବର, ମଣ୍ଟେସ୍କୁ ତାଙ୍କର ପୁସ୍ତକରେ ଡ୍ୟାସ୍ ପୁସ୍ତକରେ କ୍ଷମତାର ପୃଥକୀକରଣ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ତଥ୍ୟକୁ ଅବତାରଣା କରିଥିଲେ? ସିରିଟ୍ ଅଫ୍ ଦି ଇଜ୍। ଆନ୍ସର୍ ହେଉଛି ସିରିଟ୍ ଅଫ୍ ଦି ଇଜ୍। 45 ନମ୍ବର, ଇଂଲଣ୍ଡର ଆଇନ ବ୍ୟବସ୍ଥା ଏକ ସାମାଜିକ ସମାନତାକୁ ନେଇ ଭୋଲ୍ଟେୟାର ଡ୍ୟାସ୍ ପୁସ୍ତକ ଲିଖିଥିଲେ? ଉତ୍ତର ଲେଟର୍ସ ଇନ୍ ଇଂଲିଶ। 46 ନମ୍ବର, ଫ୍ରାନ୍ସର ଅର୍ଥନୀତିଜ୍ଞ ଡ୍ୟାସ୍ ଫ୍ରାନ୍ସର ଆର୍ଥିକ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ସମାଲୋଚନା କରିଥିଲେ? ଉତ୍ତର କେସ୍ନି। 47 ନମ୍ବର, ବିଶ୍ୱକୋଷ ଡ୍ୟାସ୍ ପ୍ରଣୟନ କରିଥିଲେ? ଡାଇଡେରଟ୍। 48 ନମ୍ବର, 1789 ମସିହା ଜୁନ୍ 17 ତାରିଖ ଦିନ ଫରାସୀ ଦେଶର ସାଧାରଣ ଜନତାଙ୍କ ପ୍ରତିନିଧିମାନେ ନାମକ ରାଜନୈତିକ ଅନୁଷ୍ଠାନ ଗଠନ କରିଥିଲେ? ଉତ୍ତର ଜାତୀୟ ସଭା। 49 ନମ୍ବର ହେଉଛି, ଫରାସୀ ବିପ୍ଳବର ଅବ୍ୟବହିତ ପୂର୍ବରୁ ଡ୍ୟାସ୍ ନାମକ ପରୋକ୍ଷ କର ଥିଲା ଏକ ନିଷ୍ଠୁର କର? ଉତ୍ତର ହେଉଛି ଲବଣ କର ବା ଗାବଲେର୍। 50 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ଫରାସୀ ବିପ୍ଳବର ଅବ୍ୟବହିତ ପୂର୍ବରୁ ଫ୍ରାନ୍ସର ପ୍ରାଦେଶିକ ଶାସକମାନେ ଡ୍ୟାସ୍ ନାମରେ ପରିଚିତ ଥିଲେ? ଇଣ୍ଟେଣ୍ଡାଣ୍ଟ। ଏଠି ଅଛି ଆପଣଙ୍କର। ତାପରେ 50 ନମ୍ବର ଆମେ ଦେଖିବା ଲାଷ୍ଟ। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି କେତେଟା ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ଆପଣଙ୍କର? 52ଟି ପ୍ରଶ୍ନ ହେଲା। ତ 52ଟି ପ୍ରଶ୍ନ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। 51 ନମ୍ବର ଏବେ ଆମେ ଦେଖିବା, ଫ୍ରାନ୍ସରେ ଅଧିବେଷ୍ଟିତ ପ୍ରୋଟେଷ୍ଟାଣ୍ଟ ମାନେ ଡ୍ୟାସ୍ ନିର୍ଦ୍ଦେଶନାମା ଅନୁଯାୟୀ ଧର୍ମଗତ ସ୍ୱାଧୀନତାକୁ ବଞ୍ଚିତ ହୋଇଥିଲେ? ନାସ୍ଟିନ୍।
तापर 52 नंबर प्रश्न अच्छी डैश कही फरासी विप्लव पाई व्यक्ति स्वाधीनता अपेक्षा मध्यवित्त श्रेणी अहंकार अधिक दायी उत्तर होची नेपोलियन बोनापार्ट। तो ये थिला आपनकर सब इम्पोर्टेंट शॉर्ट क्वेश्चन। तो आपण मैंने जदि एबे भी आम चैनल को सब्सक्राइब करना तो सब्सक्राइब कर दिंतु। बहुत बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन आपको परीक्षा निश्चिंत भाव में आसो। तो आग वीडियो में आलोचना करबा तार 1 मार्क प्रश्न उत्तर जोटा कि संक्षिप्त उत्तरमूलक है।